चलो बेटी, जय जोहार करो। चल जय जोहार, हाथ जोड़ के करो। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। आज हरे पितर के चौथा दिन, त हमन हमर यूट्यूब चैनल के स्टार्ट आज ही दिन से ही करे रहेन संगवारी हो। अउ एक साल पूरा हो गे, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। त आज पितर हरे, त आज आप मन ला पितर के वीडियो देखे बर मिलही। मोला वीडियो बनाए के आज परमिशन नहीं रहिस, तेकरे सेती मैं ह लेट से व्लॉगिंग चालू करे हवं। दीदी देखत हेबे, उही ना चिल्ला दे रहिस हे कि पितर वाले वीडियो मत बनाबे कि ना, तेकर सेती मैं वीडियो नहीं बनात हूँ ना बेटू, होगा ना। त बने रहो हमर आज के पितर वाले वीडियो में संगवारी हो। बोल दे, मैं नहीं बनाहूँ यार, अतना देर के मछली निमारत हूँ, बे का कन बनाहूँ। चलो, आप मन ला मिलात हन अक्षु के मम्मी रेनू ला। का करत रेनू हा? चलो देखथन। रेनू, हेलो, जय जोहार कर, चलो। जय जोहार। हाँ, तो का करत हो? चल बता जा। का करत हो? जोर जोर से बताओ। बता। हाँ, का करत हस मम्मी के पूछ तो बेटू। मम्मी ला। हाँ, बता संगवारी मन ला का मम्मी ला। हाँ, संगवारी मन ला बता का। हाँ, बता मम्मी, ये दे। ये दे, रेनू मछली सब्जी बनात हे। देखो, टमाटर चटनी बन गे हे। अउ ये हरे आलू चना, ये दे आलू चना के सब्जी हरे। मसाला। अउ ये ह टमाटर हरे, अउ एक दाल हरे, अउ कहा खीर अउ मछली हे। मछली बनत हे, ओमन ला आप मन ला दिखा हवं, अब दिखात हूँ खीर ला। ये देखो खीर, कढ़ी, नीचे कढ़ी, अउ कढ़ी कहाँ हे? अउ ये देखो कढ़ी, झारा वाले कढ़ी, झारा झारा कढ़ी। आज तो बड़ मजा आही, पहली पितर हरे दीदी घर के चालू होइस ते ह, तहन अभी रोज बड़ा पूड़ी रोज खाए बर मिलही। ये दे, रेनू तल के रख ले हे, ये बनाही आज की मछली सब्जी। टेस्टी वाले बनाथे रेनू मछली सब्जी ले, एक नंबर। दिखानू आन वो, वो ना शर्मा जथे। संगवारी हो, ए दे हमर पुड़िया बन गे, ए दे पुड़िया, हमर दीदी मन हा डालही। चलो, ए दे। संगवारी हो, बहुत समय हो गे रिहिस रांधत रांधत, ओकरे सेती एक घाना पूड़ी अउ एक घाना बरा निकालत रिहिस। सुशीला दीदी अउ एदे नेतामिन दीदी भी ह रांधे लागत रिहिस। चल देवो, वो तो डब्बा बीत गे। देखो मछली कितना मस्त। ए दे मछली। ए दे, हूम दे बर हमर थाली तैयार हे। ए दे, देखो, मैं हूम दिही, थाली तैयार हे। ए दे, का का हे? पूड़ी, बरा, आलू चना, बरबट्टी, तोरई, टमाटर चटनी, खीर अउ चन्नी कढ़ी अउ छोटे वाले मछरी। चलो दीदी, अब हूम दिही। चलो दीदी, हूम दे। ए दीदी घर के पितर हरे रे, दीदी घर के तो हूम चलना दे रहा हो रनो। संगवारी हो, देखो दीदी ह रोटी वोटी सब्बो ल मिलावत हाबे, मिला के इही मन ल हूम दिही। इही हूम ल पितर आय रहिथे किथे, ते मन ह पाथे, इसे किथे संगवारी हो। तेकरे सेती घर में जतना ही पकवान बने रहिथे पितर के दिन, तेला सब्बो ल मिलाथे अउ हूम देथे। तान बचथे तेला घर के मन ह सब्बो झन प्रसाद के रूप में थोक थोक खाथे। त उही तेला सब्बो ल मिलाय रहिस, तेला दीदी ह एदे हूम दिस हे, जो दे पानी भी डाल डरिस। ओकर बाद इही ला प्रसाद में दिही सब झन ला खाना। मछली सब्जी, टमाटर चटनी, तोरई बरबट्टी, दाल, आलू चना, एक चावल हे, एक कढ़ी हे, एक कढ़ी, ये चटनी कढ़ी, खीर, अउ ये हरे पापड़, ये सब के आज पार्टी हे। चलो, साग मन कैसे लागिस हे? हैं? ले, बोले, बताओ। हैं? अब पटेलिन दीदी बतात हे, मन कोनो नहीं बतात। बता दीदी। ए अच्छू, का खाथस बेटू? बप्पा। का करत हस? मामी? का खात हो? खाना खात हो? सियान मन खा लिस, सब हमन खात हन, अब तो देख खाए, खाना भी खाए, भूख लागत हे। का साग हे? टमाटर चटनी हे, बरबट्टी तोरई हे, खीर हे, पूरी हे, बरा हे। याद हे का कर हे? बोलना चाह रहे हो? सोनम, कुछ कहना चाहत हस? अब्बड़ दिन में तीजा लाहस त, हैं? छोटू, ते कुछ कहना चाहत हस? बाबू। संगवारी हो, हमन पितर वाले घर ले दे रात कन खाना वाना खा के, वो बर्तन वर्तन साफ करके आगे हवन। अउ के बज गे हे अभी 9:45 हो संगवारी हो। त अगर आप मन ला हमर आज के पितर वाले वीडियो पसंद आही, त हमर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे संगवारी हो। तो चलो मिलथन कुछ अउ वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।